जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा अउ हमू मन बहुत बढ़िया हन। त अभी शाम के समय हो गे हे, वही 4:30 होवत हे अउ मैं बनात हूँ चाय। ये अदरक के धोए बर आए हूँ मैं ह, अउ एला लेके डालहूँ फेर ओमा चाय म। अउ अदरक बस एतके बचे हे, त मैं ले ले रहिथौं अदरक सबसे पहिली, है ना। आज मोर बेटा ह बेचत हे सब्जी अपन ममा संग। का का धरे सब्जी वाले? ए सब्जी वाले। आलू चिंटू, आलू धरा है ना? आलू दे तो 1 किलो। का का सब्जी धरे हे आज? आलू कदबाड़ू। इमन ठेला में दे बइठे हे चुपकन। त मिर्चा हे, धनिया हे, अदरक हे, अदरक दे देत रे। अउ आलू बस थोड़ा से बचे हे, अउ करेला हे, टमाटर अउ भिंडी। धनिया। अउ ये दे कोहड़ा, त कोहड़ा अभी लिए हन एखर मेर ले, ओखरे सब्जी बनाबो। 3 पाव हे। है ना? हेलो फ्रेंड्स, मैं हूँ सब्जी बेचैया। मैं बहुत सारा सब्जी बेचता हूँ, मैं सब्जी के धंधा करता हूँ। ये मोर कस्टमर, ये मोर संग में जाथे बेचे ला, मगर मोला हलाकान कर देथे। हेल्पर कही ना रे, कस्टमर थोड़ी हेल्पर हे तोर। हेल्प करे ल बइठे हे। देख ना, इधर। ये मोर भाड़ू 1 रुपया एक दिन के लेथे, वो भी, का बोलथे, चिचोरा, 1 रुपया वाले चिचोरा लेथे, बाकी बेचत रहिथे अपन मन के, जिसना पाथे तिसना फेंक फाक देथे, पर कोई मतलब नहीं है। चल दे अदरक मोल दे तो। ए दे एतके बड़े अदरक बचे हे, ते अभी चाय बनाना हे मोला, फेर नहीं बचे। हमरो बर चाय बनाते जाते। हाँ, तो फ्री में दे दे तो फिर। 500 रुपया लगे एक चाय पे। हाँ। सही बता, तो 500 में तो सब पानी गिरा तो धर, चल, धर, लइका ला। ले ना, अदरक दे ना, फिर चिंटू और लेके जाहूँ। दे दे। चल सकता है। दे ना सही में। हाँ, देथम पहले मोला काट लो, बंद कर पहले। काबर? बंद करे वाला। नहीं। और बंद करना वो। नहीं, चल दे, कतका लगाथस तेन हिसाब से दे, चल। कतका देथस तेन कतका बता। हाँ, 5 के ही दे, ज्यादा कन ला का करहूँ, त तो रोज बेचबे ना ताजा ताजा। ए दे 5 रुपया का अदरक, देख ले कंजूस ला, महा कंजूस। अरे मोर घर के अदरक ना, मैं पहली धर के आए हूँ ना। संगवारी हो, ए मोले मोर दीदी आ रे, तब बोले कैसने तेकर फ्री में लेके जाओ। फ्री में देथो कह के बोल दे तबे लेगहूँ। अब मैं सही में पैसा लेके अभी आए नहीं हाँ, अउ सुरता आही तेन दिन ले लेबे, अउ नहीं आही तभी मैं तोला चाय पिया दूँ। पीबे चाय? चाय पीबे? हाँ, तो चल, मैं तोला एखर बदला चाय देहूँ। चल बेटा, पानी, ये दे देख, पानी, ये दे देख। दिखत होही। धर ले, चल, धर, दे, भाई, दे, पानी गिरत हे तेन ह। सिक्का में। ए देख, पद्मा के चुंदी में दिखही ना, बाल के जेन बूंदा बांदी हे तेन ह। हाँ, ए दे, ए लीख असन असन दिखत तेन ह, लीख नो हे, ए मन ह ना, पानी ए। ए दऊ पानी। करेला हवय, कोहड़ा हवय, सब चीज हवय, टमाटर हवय। चल, ए लेके आबे, हैं, मैं जात हूँ। सुहाना लेके आही, ओकरे मेर भेजवाबे, मैं बलात हूँ, नहीं आथे, रोवत हे। देखावा कहूँ ना। अब मोला नहीं देखत ना, कतका सुंदर दिखत हे। आबे त बता। ला। ओ रोए लगिस ओला, जा, जा कहत हे, पानी गिरत हे त ओह नहीं जाओ कहि के रोवत हे। अदरक ला कूट लेथव, है ना, अच्छा से। का हो गए तोला? चाय पिए लागे, देखा था? ठोका, ठोका तो वीडियो करा। तैं हाँ, अच्छा खांस ले, है ना, हाँस हाँस के। आज मस्त एकदम कुचर के डाल देथव, एकदम कुचर के डाल दूहूँ, एखर रस ह मस्त निकलही त, हाँ, चाय में मजा आ जाही। अदरक के रस। ए दे अदरक ला मैं कूट के ले आए हूँ, अब चाय में डाल दूँ। ए दे चढ़ा के गे रहे हूँ, ए दे डबकत हे चाय ह। अभी बस बैठे रहे ना इसने ही, गेट मेरा, अउ मैं हा मुँह भी नहीं धोए हाँ, अउ कंघी भी कुछ भी नहीं करे हाँ। तो चलथे, है ना। कोई कोई के आदत नहीं रहे तैयार होए के, तो इसने मोरो आदत नहीं है ज़्यादा तैयार होए के। लेकिन देखत हूँ अभी मुँह धोला या फिर कंघी कर लूँ ता। हेलो फ्रेंड्स, मैं कोई लइका धरे नहीं हूँ, लइका मोरे पीठ में चिपक गे बेंदरा कस। छिपकिली कस। छिपकिली कस चिपक गे लइका। मोर लइका तोला धरे, तैं ओला नहीं धरे छे ना। जब ले मैं बेचे स्टार्ट करे, तब ले लइका मोर ऊपर आ गे हवय। आलू ले लो, आलू ले लो कहिथे। छोड़ दे बेटा, आलू, पीछा लगे। आलू बोल दे। चमक के बाड़ू। चला बैठा ओती ओर, मैं चाय लेके आत हूँ। बाय बोल दे। ये ले चाय, लाल चाय पीथन भाई हमन। तो चाय बन गे हे, अब मैं जात हूँ सब कोई बुलाए ला, है ना, जेन जेन पीही तेन मन ला, आवा पीहा। कपड़ा मन ला घरिया के ही मेर रखे हाँ, अउ नहकाए नहीं हाँ, तो एला मैं नहका देत हूँ। कोन मेर रखा? दे मेर रख देत हूँ, है ना। ये दे रख दिए। ठीक, मैं भी कपड़ा रख दिए हाँ, अउ कटोरी भी ले आए हाँ, अउ चाय छन्नी भी। अउ ये दे सब्जी रखा हे, यही सब्जी बनाहूँ अभी मैं, कोहड़ा के साग। अउ ये बन गे मोर चाय, त मैं अब लेगत हूँ चाय ला, जेन जेन पीही तेन तेन ला दे दूहूँ ढार के, है ना। मोर तो बिल्कुल भी मन नहीं है चाय पिए के। ए समय हमन फिर से कम कर दिए हन चाय पिए ला, अउ धीरे धीरे हो सकथे त एक टाइम चाय पीना भी छूट जाही, जैसे कि शाम के, है ना। सुबह चलथे, लेकिन शाम के अभी कम कर दिए हन। कोई कोई दिन मन लगथे तब पी लेथन, लेकिन आज गोलू ह बनाए ल कहिस ना, त बना दिए हन। अब ये दे आगे चाय पियइया मन, त एहू मन ला दे देहूँ। ढार के तो रख दिए हँ, अब अपन अपन चाय ला इमन लेके चल दिही। जेन ला जेन चाय पीना हे तेन चाय ला। गोलू ल कम लगिस हे त ओहा अउ ढारत हे, काबर के ओला बिस्कुट खाना हे। जा ना बेटा, सब्जी मेर लेके। नहीं, नहीं जा, नहीं जा। का बेटा? तोर हाथी लेगत हे, तोर हाथी लेगत बेटा, ओ दे, ओ दे। वो दे। रुक जा, रुक जा, रुक जा। हाँ बेटी। गोलू पियत हे चाय, तब तक मैं कोहड़ा ल काट के रख लेथंव। मैं नहीं पियंव चाय वाय। नानू बस नहीं पिए। चाय पीबे जी? हैं? पी ले तो फिर गरम करके मंगाऊँ, हाँ, वो टाइम दे दे। फिर आओ माँ। तो भाई हम ले आए हन लहसुन ला कूट के, अउ काट पीट के रख लिए हन सब्जी ला, अउ कढ़ैया भी चढ़ा दिए हन। हमर कढ़ैया हो गे हे गरम, है ना, कढ़ैया गरम हो गे। अउ ये हमर ना बहुत पुराना कढ़ैया है, बहुत पुराना। अउ अभी एके ठो कढ़ैया ह हवय, एखर एक ठो जोड़ी अउ कढ़ैया रिसे, तेला मैं ह ले गे हंव बिलासपुर म, जर गे हंव मैं ह, एदे। तो पूरा तैयारी कर लिए हंव मैं ह सब्जी बनाए के। तो कढ़ैया गरम हो गे हे, तब ओमा डाल दियो मैं तेल। एकदम थोड़ा सा ही तेल डाले हंव, ज़्यादा तेल नहीं डालत हंव मैं ह। अभी मोला लगिस हे कि मैं कैमरा चालूच करे हंव कहिके, लेकिन कैमरा बंद हो गे रहिस हे, त का का फोरन दिए हंव आप मन ला बता नहीं पाए हंव। त फोरन म मैं दिए हंव जीरा के अउ लहसुन के। त लहसुन ह अच्छा से लाल रंग के हो गे हे, त फिर मैं ह डाल दिए हंव सब्जी ला, अउ सब्जी ला डाल के तोप दिए हंव। लहसुन के फोरन दे वाले सब्जी ना तुरंत ढंक देबे ना, त मस्त खुशबू रहिथे सब्जी म। त बस बीच बीच म खो के देखना हे, चिपके मत सब्जी ह। अउ ये वाले सब्जी ला मैं एकदम सिंपल बनाहूँ, काबर के ए ह हरियर वाला कोहड़ा ए। एला कद्दू, कोहड़ा, मखना, जेन भी अपन अपन जगह म जेन भी बोलथे, हमन ह कोहड़ा बोलथन। अउ समय समय म कद्दू भी बोल देथन, अउ कुछ भी बोल देथन, हाँ। तो अभी बीच बीच म खो खो के देखना हे, चिपके मत, है ना। ओखर बाद फिर साथ ही साथ मैं जेन काट के रखे रहे हूँ कोहड़ा ला, ओखर छिलका मन ला, छिलका तो वैसे मैं नहीं निकाले हूँ, लेकिन कोई जगह के निकाले के जरूरत पड़िस, तेन मेर के निकाल दिए हूँ। अउ ओखर गुदा, जेन ज़्यादा गुदा रहिस ना, बीजा वाले, ओ वाले ल निकाल दिए हूँ। त ओही मन ला उठा लूहूँ अउ कोटना म डाल के आहूँ। अउ ये रहिस तुलसी के पौधा, हमर जेन पुराना वाले तुलसी रहिस ना, ओह सुखात रहिस हे, त नया तुलसी के पौधा लगा दिए हे बाबू ह। अउ ए लाली गुलाली वाले जेन फूल हे, तेन ह पूरा बिखर गे रहिस हे, त ओहू ल बांध दिए हे। त जतका भी गंदा बर्तन हे ना, ओला एक ठो टब म रख दूहूँ, बाद म धोहूँ एला। अब साग ला फेर चेक कर लेथंव, चिपकय मत हे ना, बीच बीच म खो के देखत रहना हे। भूंजत हन त अच्छा से भूंजबो, सब्जी अच्छा से भुंजाही त अच्छा लगही। त ए वाले जेन कच्चा वाले कोहड़ा हे ना, पके नइ हे, तेखर मस्त भुंजिया बनथे। अउ एखर छिलका ल नइ निकाले हंव, अगर एखर छिलका ल मैं निकालतेंव ना, त एह पूरा फदक जतिस। त छिलका ल नइ निकाले हंव। अब मैं ले लियो नमक, मिर्ची, हल्दी अउ धनिया अउ मसाला। त सब ला मैं डार देथंव सब्जी म। ओखर बाद फेर जेन कटोरी म चिपके हे, तेन म भी थोड़ा से पानी करके ओहू ला सब्जी म डाल दूहूँ अउ फेर खो के अच्छा से मिला लूहूँ। अउ एमा टमाटर वमाटर बिल्कुल भी नइ डालना हे, एह बस अइसने बनही। एकदम सिंपल, स्वादिष्ट अउ आसान रेसिपी ए एह। त हमन एला अइसने बनाथन। त अब तोप देबो एला। अउ फिर से बीच-बीच म चेक करत जाना हे, चिपके मत ना सब्जी ह। त मैं ह बीच-बीच म देखत जात हूँ सब्जी ला, अउ एह मस्त भुंजा गे हे। त एमा मैं अब डाल दूँ थोड़ा से पानी, ताकि मसाला मन अच्छा से मिल सके, अउ अगर थोड़ा बहुत भी सब्जी नइ पके होही ना, तो अच्छा से पक सके। त मैं साग ला खो के फिर ओला फिर से तोप के रख देहूँ। अउ थोड़ा देर के बाद म मैं फिर से देखहूँ, काबर के मैं ज़्यादा कन एमा पानी नइ डाले हूँ, बस एला थोड़ा सूखा टाइप के उतारहूँ। अउ लाइट के रोशनी म देख सकथव, एमा तेल ज़्यादा दिखत हे, लेकिन मैं ज़्यादा कन तेल नइ डाले हूँ। अइसने दिखथे कोई भी टार्च के रोशनी म। तेल बिल्कुल भी ज़्यादा नइ हे। अउ बस मोर सब्जी होनेच वाला हे। त अभी गरम गरम म ना, जइसे कम रसा उतारबे ना, त ओह एकदम सूखा हो जाथे। त मैं एतके पान म उतार देहूँ। अब गैस बंद कर दिए। तो अभी सब्जी बन चुके हे अउ मैं थाली लेके आ गे हूँ आटा निकाले बर। सब्जी बन गे हे, त मैं ह आटा ल सान के रख लेथंव। ओखर बाद फेर चढ़ाहूँ मैं भात ला। तो बाद म, मतलब, पारी पारी करत जात हूँ, सब काम ह एक संग मत होए, तेखर ले समय से पहिली ही धीरे धीरे करत हूँ। अब एला सान लेथंव, ओखर बाद फिर मिलहूँ। आटा सान लिए हंव, एदे। अब एला मैं ना तोप के रख दूहूँ, बाद में बनाहूँ, खाए ल बैठी ते, है ना। तो सब्जी बन गे, अउ आटा भी सान लिए। अब मैं चढ़ा देथंव खाना, है ना। खाना चढ़ा देथंव, ओकर बाद बन जही, त फिर मिलबो सीधा, है ना। एती बर मैं खाना बनाए के तैयारी कर ले हंव। डेचकी में अंधन चढ़ा दिए हंव अउ चावल भी धो के ले आए हंव, त एला तोप के रख दूहूँ। अउ एती बर नल भी चालू हो गे हे, त पानी भर लेथंव साथ ही साथ, है ना। नल के कोई भरोसा नइ रहय, कतका बेर चालू होही, कतका बेर बंद होही। कोनो दिन तो रात भर चलत रहिथे पानी ह, अउ कोई दिन चालूए नइ होय। त सब खाली खाली बर्तन म पानी भर ले रहिथन। इंसान ल जेन चीज के आदत डालबे ना, उही चीज के आदत हो जथे। पहिली हमन कतको कन काम रहय, पानी के पूरा टेड़ टेड़ के ही काम करत रहेन, जइसे कि कपड़ा धोना हे, कतको कन कपड़ा, तब भी से हमन ह नल ल टेड़ के धो लेत रहेन, लेकिन जांगर सुखिया जथे। जेन चीज के आदत होथे, उही चीज के आदत हो जथे। तो अब टेम नल हे ना, तो पानी एहीच म के ले लेथन, अउ अब टेड़े के मन नइ लगय। तो एती बर खाना भी बनतेच हे, अउ साथ ही साथ मैं मुँह भी धो लेथंव। कंघी भी नइ करे रहेंव ना, हाथ मुँह भी नइ धोए रहेंव, तो मुँह धो लिए हंव। अउ अब मैं आ गे हंव अंदर, अउ मुँह भी पोंछहूँ। अउ भात कोती भी मोर ध्यान हे, तब तक मैं मोबाइल ला अपन चार्जिंग चढ़ा देथंव। एक कनिक चार्जिंग नइ हे, तो पैना वैना भर के पैना फोड़ लिए रहेंव। त भात ला छू के देखत हंव, हो हे कि नहीं। त भात ह हो चुके हे, त मैं अब उतार लूहूँ भात ला, ओखर बाद फेर पसाहूँ। पैना भरे के बाद ही हमन ह टेकाए के ला बना ले रहिथन, नहीं तो फेर भात ह एक छिन म, कई ठो चावल ह ना जल्दी गिल्ला हो जथे। तो मैं धीरे धीरे पसा लूहूँ। मैं ह ना जब से खाना बनाए ल सीखे हंव ना, तब से ही मैं पसा लेथंव। तो बस घबराए वाला कोई बात नहीं रहे, धीरे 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 अपन पसात जाना हे। थोड़ा से पसिया निकल जाही ऊपर के सब पसिया ह, ओकर बाद फिर ढक्कन ल लगा के फिर धीरे धीरे पसाना हे, ताकि सीथा ह मत गिरे, है ना। तो अइसने पसा लेबो। अउ जैसे जैसे पसिया कम होत जाही, वैसे वैसे नीचे झुकात जाबो ना, तो मस्त टेकात बन जाही। तो टेका देबो। तो ए मेर दू तीन ठो लकड़ी हे, तेन सब एमा मैं टेका दूहूँ। ओकर बाद अब तो सब काम हो गे हे, तो मैं कर लूहूँ कंघी, है ना। कंघी भी नहीं करे रहे हंव, तो कंघी कर लेथंव मैं ह। तो फिर ठीक हे, थोड़ा देर के बाद फिर मिलबो, है ना। तब तक मैं सीधा तैयार ही हो जाथंव, तैयार होके फिर मिलबो। तो ए देखो, मैं हो गे हंव तैयार। तो कंघी भी हो गे, अउ चिंटू भी आ गे हे। तो चिंटू हे ए वाले कमरा म, तो चलो मैं आप मन ला दिखात हूँ। अभी चिंटू के टाइम नहीं होए तैयार होए के न बेटा, अभी तो अउ खेलही थोड़ा से, ओकर बाद फिर होही तैयार, है ना बाबूजी? बाबूजी, ए कति ल देखत हस, का बात ए? देख लेना, आज एकर काजर ह फेर थोड़ा से तिरछा हो गए हे। ठीक है, पानी एते छिनकत हे, एतके पान गिरत हे आज। पानी छिनकत हे, त हमन अंदर आ गे हन। ले बेटा, बैठे। ले ना, बैठ। ले ना, जरूरी बात बता दे। हैं? पंखा चालू करहूँ, पहली गोठिया लो, नहीं तो फिर आवाज ज्यादा ही पंखा के। ए ददा ले, ए ददा ले। ले ना, तोर बर्थडे नहीं बुला आज? हैं? एदे देख, एदे काऊ हे, बता दे। एदे देख, एदे काऊ हे, बता दे। एदे काऊ। अउ कैसे डरवाथे बेटा? एदे तोर मम्मी पापा मन एदे बइला गाड़ी में बैठे हे, एदे देख। हाँ। एदे, ए तोर पापा ए, अउ ए ह तोर मम्मी ए। ठीक। अउ एदे हीरा, ए हीरा ए, अउ ए मोती ए। ठीक। देख, अउ तैं कोन मेर होबे खोज। जैसे कि आप मन ला पता है कि 10 तारीख के चिंटू के बर्थडे है, है ना बेटा? तो बर्थडे है, तो नहीं पता होही तो मैं बता देत हूँ। वैसे बहुत झन ला पता है कि 10 तारीख के एकर बर्थडे, लेकिन कुछ कारणवश हमन हा 10 तारीख को एकर बर्थडे ला हमन नहीं मना पाथन कुछ कारणवश 10 तारीख को। तो हमन सोचत हन कि एक दो दिन बाद में कर लीन या फिर एक दो दिन पहली कर लीन। तो अच्छा ही रही कि हमन पहली ही कर लेथन, काबर कि ओकर बाद हमन ला समय नहीं मिल पावय बिल्कुल भी। आप मन ला पता है जैसे कि हमन ला शिफ्ट भी होना है वहाँ, तेखर सेती। अउ मेन बात छुट्टी नहीं है जीतू ला, तेखर सेती सबसे जरूरी बात वही हरे। तेखर सेती हमन ह वही दिन नहीं मना पाथन एकर बर्थडे ला, ओह छुट्टी नहीं लाव कहत हे, काबर के अभी दू झन के काम ला शायद वही ह संभालत हे, तेखर सेती, है ना। तो एके हाथ में धरे धरे हाथ पिरा जाथे। तो मैं वही कहत रहे हूँ कि हमन ह चिंटू के बर्थडे ला मनात हन कोन दिन? इतवार के, इतवार के पड़त हे 8 तारीख, 8 तारीख पड़त हे इतवार ह। हाँ बेटा, लागथे, लाग दिस बेटा। खवा। तो 8 तारीख पड़ही इतवार ह। तो इतवार के हरेली तिहार हे, लेकिन का करिन, तिहार हे तभो ले, तिहार ह तो सुबह टाइम रहिथे ना, हमन ला शाम के मनाना हे बर्थडे ला। जीभ में लाग दिस। तो शाम के मनाना हे बर्थडे ला, तो तिहार भी हो जही, अउ साथ में अब जेकर काम रही भाई, तेकर काम ह रुक तो नहीं सके, है ना। एदे बात करत हूँ, देख ना, तहूँ बात कर ना। त मैं अपन सब संगवारी मन ला निमंत्रण दे देथव। ऐसे मोला बाद में मत बोलहा कि हमन ज़्यादा खा लेतेन, के हमन ह आए रतेन चाहे मत आए रतेन, हमन ला नहीं पूछे ह कहिके मत कहिहा। जेन जेन आए के इच्छुक ह, जेन मन ला आत बन सकत हे, तेन मन ह जरूर आ। आप मन ला मैं सादर आमंत्रित करत हव, है ना। कमेंट करके मोला जरूर बताहा अगर आ सकहा त, तो मैं ह आप मन ला अपन एड्रेस भी दे देहूँ। मोर बेटा ला आशीर्वाद दे बर, है ना बेटा। रुक ना बेटा, रुक ना, बाबा बड़का शेर आ जाही फेर। अउ जेन मन नहीं आ सका, उ मन हा कमेंट में आशीर्वाद दे देहा मोर बेटा ला। चिंटू से आप मन बहुत प्यार करथा, त आप मन ला बुलाना मोर फर्ज बनथे। अब आप मन मोर परिवार बन गे हता, है ना बेटा? ए देख, देख, देख ना ता, ले टाटा कर दे। त ए दे, अब बिटोए लगिस हे। हाँ ना, तब एखर सेवा कर लीन भैया, है ना। चिंटू के डिप्टी बजाए ल पड़ही, अउ रोटी बस बनाना है अब मोला, तो खाए ल बैठी तेतका समय बना लूहूँ। भात साग चूर गे हे, तब हमर किस्सा पूरत हे, त वीडियो ल इही मेर एंड करे ल पड़ही। अउ हाँ, नानू अउ गोलू मन के चैनल ला भी सपोर्ट करहा, आप मन के सपोर्ट के बहुत जरूरत है, बहुत मेहनत करत हे वो मन ह। अउ उनकर चैनल के नाम है काव्या CG makeup looks and vlog, है ना। त अब हमला देवा विदा आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। जोहार, जय छत्तीसगढ़।